जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के टाइम हो गए हवय, 7 बज के 45 मिनट हो गए। अउ हमन आज करत हन ठेठरी खुरमी बनाए के तैयारी। देखा, पिंपल हो गया है ना, तेती बर मैं ठेठरी बर लहसुन छिलत हव, है ना। अउ अभी तुहर मामा आही, फिर ओह सब ला सानही, सान सान के दिही, त फिर हमन ह बनाबो, है ना। त पापा अभी गे दुकान, थोड़ा सा कुछ कुछ सामान बच गे रहिसे, त ओला लाए बर। अउ अम्मा अपन सब काम ला कंप्लीट करके अभी थोड़ा से कपड़ा उपड़ा चेंज करत हे, भींग गे रहिस काबर के ओह, तेखर ले। त चलो, मैं लहसुन छील लेता हूँ। कहीं मग्गा बोर के रखे हूँ, बचे बहुत सारा, अच्छा कहीं छिला हवय, त वो सब ला छील लेता हूँ, ओकर बाद फिर अपना से संगवारी हो, एती बर ठेठरी के तैयारी चलत हवय। ठेठरी है कि खुरमी है? खुरमी है, सॉरी। लेकिन मैं कंफ्यूज होता सब ठेठरी अउ खुरमी दोनों में। हाँ, त एती बर मिलात हे डालडा डाल के तुम्हार मामा। चावल आटा, चावल अउ गेहूं आटा दोनों थोड़ा सूजी डाले सूजी डाले हन। अउ अभी एमा तिली, सौंफ अउ खोपरा, इलायची। इलायची, ऐसा करना। त मैं ला के पहले दे देथंव ओला। तो संगवारी हो, एती बर मैं दे तिली साफ करके दे दे हव, सौंफ भी डाला गे, अउ एम दोनों मिक्स करत हे, मतलब अच्छा से ओला पहली मिलात हेवय। अउ थोड़ा सी एमा 2-3 चम्मच घी भी डालिस हेवय डालडा के साथ। अउ हमारा एती चिटोली कर रहा है ड्राइंग, ड्राइंग, ड्राइंग। क्या कर रहे हो आप, बताओ तो? हाँ? ड्राइंग। और ब्रश किए हो ना आप? आप ब्रश किए हो ना? पहले बताओ तो, इधर अपना तीत दिखाओ, दिखाओ, चमक रहा है कि नहीं? वाह, चमक रहा है, चमक रहा है। आज साफ हो गया पूरा तीत। ब्रश व्रश करके, मुंह कान धो के, कंघी वंघी करके बैठे बाकायदा हीरो बन के ड्राइंग करे बर। तो संगवारी हो, एती बर दे ठेठरी के खुरमी के कही दे ला। ठेठरी है, खुरमी काय? तय बता। मुझे तो पता है तो। तुम जान गए, हम जान गई। बस बात कर। अब कहने की का जरूरत है? सही से है। सब जान जी। तो संगवारी हो, एती बर हमर मन के होवत हे नाश्ता पानी, बड़ा अउ मटर, अउ एती बर फ्रूटी पियत हे मन। एती बर दीदी ह ठेठरी ला बेलत हे गोल गोल। तो संगवारी हो, मैं ह सब बहिनी मन ला लेवाए ला तो नहीं जा सके हव एके जगह, है ना? त मैं ह इही जगह नेवता देवत हव आप सब झन ला, करू भात खाए ला हा अउ फरहारो इहें करहा। नहीं आही तो भेजवाबे। जे नाही तेन व्यवहार पाही। गरीब जे नाही तेन व्यवहार पाही। ते दे अपन ले हा डुबा दे। ले चल। त देख सकत ह संगवारी हो, तीजा के रुझान जेला बोलथे, एती बर बनात हे नानू ह खुरमी अउ चिंटू ह ठेठरी वाले मैदा के साथ खेलत हे। ओती बर आटा दे हो त खेलत हे, नहीं त मोबाइल देखत रहिस हे। अउ ये ह दीदी के टेंडर हे, ठेठरी बनाए बर। अउ चिंटू अपने छात ला देखावत हे। हाँ, क्या बना है बेटा, बताओ तो, क्या है ये गाइस? पता नहीं क्या है। अउ नानू ह एती बर अपन खुरमी बनात हे, कांटे वाला अउ डिजाइन वाला भी। ओहर धोवाए नहीं हे संगवारी हो, चुरकी ह, नहीं तो ओमा डिजाइन बना बना के चपकत जाए एक एक पार ले। अउ एक ये कटवा है। एक कटवा बने हे। ये दरी हमन ठेठरी वाला डिजाइन वाला चक्का चक्का वाला चश्मा वाला नहीं बना। चलो मोमोज बनाओ, मोमोज। ये देखी पर अम्मा बनाए नहीं मतलब। हाँ। एक डिजाइन में बनाबो करत रहन। त इमन ला अब काम करन देथन संगवारी हो, अम्मा ऊपर आगी बारत हे सेके बर, त सेकबो, इमन ला बनायन देथन खुरमी अउ ठेठरी। कोन कोन ला खुरमी ठेठरी पसंद हे तेन कमेंट करके जरूर बताहा। हमू मन ला अब अच्छा लगथे, पहिली नहीं मिठात रहिस, अब अच्छा लगथे, अउ जहाँ सिराए के पारी आथे, त अउ मिठाथे। अउ लास्ट लास्ट म अउ मिठाथे। तो संगवारी हो, एती बर एदे ठेठरी सेकात हवय। दे, एतका कन अउ निकल गे हेवय। तो संगवारी हो, ए दे खुरमी। मैं बनात हंव तेन संगवारी हो, मैं मुठिया वाला बनात हंव। पुराना जमाना के। फूल परे परे वाले रोटी। हमन पहिली नान नान रहन त सोचन, यार, कैसे करत होही एला, कैसे करत होही? तब जब देख देख के फिर जाने समझ गे। एतका ल मैं बनाए। तो संगवारी हो, एती बर सेका गे ठेठरी अउ निकालत हे। अब एखर बाद फिर खुरमी के बारी आही। एती बर मैं ले आहा थाली मन निकाल के खुरमी ला। इसमें मत जाना रे, पूरा साबुन साबुन कर दिया उतना पानी को। मत जा, मत जा, मत जा, मत मार खाएगा, जाएगा। वो कर। पैर को दिखा, मेरी तरफ देख, ऐसे घूम। अभी शाम के 6 बज के 7 मिनट हो गए हेवय अउ हमन खाना पीना के तैयारी करत हन। आज हेवय करू भात खाही आज, अउ कल उपास रही, परसों फरहार करही। त मैं हा एती बर एदे करेला ल उबाल लिए हव, अउ एला तरहूँ, है ना। अउ एती बर एकर मसाला, है ना, अउ एती बर दाल चढ़ा दिए हव, अउ गोभी आलू के सब्जी बनही, है ना। काहे के चाने वाले बनाबो त कड़ू लगथे, थोड़ा खवाए नहीं जल्दी से, है ना। त मैं सोचेंव तल देथव, तल दूँ ना, त एक ठो खा लेबो, त खवा जाही। एती बर देखो, तिरपन कितना बड़े हो गए हेवय, है ना। तो चला जल्दी जल्दी बना लेथन, फिर खाए बर भी आही, जेन जेन ला चेताहन तेन मन हा, है ना। त वीडियो में बने रहा कंटिन्यू अउ वीडियो के मजा लेवा, है ना। अउ मैं जल्दी से अपन काम भी कर लेथव। तो संगवारी हो, एती बर भात बन गए अउ ये है करेला तल डाले हव अउ दाल, अउ एती बर बनत हे अभी गोभी आलू के भुजिया। संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। अउ जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो, तीजा पोरा आगे हवय। आज सब बहिनी मन ह उपास रही अउ कल बासी खाही, त एती बर हमर बहिनी ल देख लेवा। रोटी बना। रोटी अभी तक बनतेच हवय, कल के बनात रहे संगवारी हो। बनाबो आज। कल ठेठरी खुरमी बना रहेन, आज गुजिया अउ सलोनी बनाबो। अउ कल बासी खाहा त काय बनाहा कल बर? कल पूड़ी बनाबो। चौसेला बनाबो। त एक ठा गाना गाना, का का बनाबो बहिनी, अउ बनाबो गुजिया, इसे किसे? ठेठरी खुरमी बरा सुहारी अउ बनाबो गुजिया, दीदी अउ बनाबो गुजिया। अउ का कहिथे, ठेठरी खुरमी थोर थोर खाबो, मन भर खाबो गुजिया। चिंटू जी, दीदी मन भर खाबो। मन भर गुजिया खाही संगवारी हो ई मन ह। तभे बना। अउ ये दे ओखर मसाला हे गुजिया के। अउ ये हरे सलौनी बर हे, ये ह गुजिया बनाथे। अउ एती बर तुहर मामी पालिश लगवावत हे मुड़ में। मोर म लग गे हे, अब नानू पारी। एखर म लग गे हे। अउ ये दे हीरो हीरा लाल ह अपन बाल कटवाए हे। नहा धो के बकायदा वो तैयार। नहा धो के एकदम रेडी है चिंटू। ये मेरे डैड है, ये मेरे डैड है। हो कि नहीं, जल्दी बता दो। तो संगवारी हो, कल के हमर यहाँ बन गे हवय, का का बने हे, खुरमी ठेठरी बन गे हवय। अउ आज ई मन ह जाही साड़ी वाड़ी लेहे बर, अपन शॉपिंग करे बर, त मुड़ी में पालिश लगा के जाबो कहिके एखर प्लान हे दुनों झन के। लगा के जाबो कि नहीं, ये कल के प्लान हे। कल बासी खाए जाबो तो तैयार होके अपन तीजा के लुगरा ल पहिर के, तीजा के बिहान दिन झमझम ले लुगरा रहिथे तइसने पहिरबो नहीं तो। ओ दे, ओ दे, ओ दे, देख, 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 देख। ए, नहीं ना बिटिया। एक गुजिया ल कइसे करत हे संगवारी हो, ए अतलंग लइका ल देखा तो, इधर देख, वीडियो बना रहा हूँ। भिड़े बिना रोटी पीठा नहीं बने। है ना बिटिया? देखो, मैं चिंटू का वीडियो बना रहा हूँ, कैसा कर रहे, देखो ये दे। सांचा में निकाल के देखा तो पहले, अगर अच्छा से नहीं बनी ना मुझसे तो फिर हाथ में फिर। तो देखा संगवारी हो, ए ला, भुइयां में करत जात हे ना। मिम्मी का। त ई मन ला होन देथन, अपन काम ई मन ला करन देथन संगवारी हो। तो हम चलथन। अब हम चलथन, थोड़ा टहल के आथन, सैर करके बाहर के। और घूमना। कहाँ? ये देख सकते हो आप लोग गाइस। बढ़िया बने हे, तेल चुपर के करे रहे। ठीक है। तो संगवारी हो, एती बर गुझिया बन गे हेवय, है ना, और चिंटू ह तो खा के टेस्ट भी कर डले, है ना बेटा? कैसे लगा टेस्ट? ओए मोबाइल, मोबाइल, ये नहीं बोला है अब। कुछ का का खेलत हे। अउ एती बर हे सलौनी, मस्त क्रिस्पी यम्मी। अइसने मोला अच्छा लगथे चाप चाप के खाए म, अउ डालडा डाल देबे ना तो सॉफ्ट हो जाथे, तो मोला मजा नहीं आए। तो चला, महूँ नहा लेथंव। अब खाना पीना तो सब बन गे हे, अब नहाए के बारी हे। अम्मा नहा डलिस ओती, भिंडी काटत हे, अउ मैं बचे हंव बस। बाल में मेहंदी लगी। फिर से बोल। मैं स्नान डरे हंव, तेल, ये मुड़ी में पालिश लगा रहे हंव त, अउ चावल धो के सुखोए हंव, ओदे अंगना म घाम म, तेला खो के आए हंव, त भिंडी ला धो के सुखोइस बिहनिया, तेला मैं काट दंव। ते थोकन अउ आँच देखाहूँ, तेकर भुजिया ह सुग्घर बनही, एक ठो रथे लपटावे नहीं। अउ मोर जेन छोटे देवर हे ना, ओकर बेटी हे, ओला व्हाइट रोटी बहुत पसंद हे। कल आ रहिस हे त ओला बोले हन, "रुक जा बेटी, अइसे कहिके ले ना, बासी खाए ला आहूँ," अइसे कहिके गे हे। त ओकरे बर बनाहूँ व्हाइट रोटी, वो आवय के मत आवय। बोल दे हन, आए हे रे कहिके। तो चला, मैं नहा लेथंव, ओकर बाद फिर मिलथंव।